अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari। म्यूजिक बाय सौरभ इस्वारिया। पहिला ई सस्ता हमर भइल बा बिहार में, नाचे खातिर हम आई गइनी बेकार में। पहिला ई सस्ता हमर भइल बा बिहार में, नाचे खातिर हम आई गइनी बेकार में। तो आज हमरे पर बिजली गिराई, मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। हाँ बुद्धि मोर करी बंद होई जरने तोरा यही के उठा दी मोर लहंगा के सेटर। ए हो बुद्धि मोर करी बंद होई जरने तोरा यही के उठा दी मोर लहंगा के सेटर। एकोनी के आदत हम जानो तनी पर से, लाठी बन दुख लेके आवे सब घर से। धक्के कमर में कमर सटाई, मोतिहारी के लड़का कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। मोतिहारी के लड़का कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। हो लगे नहीं देला सखी जल्दी दुआरी, सोरबे सोवर ये करे रंगदारी। का कोही लगे नहीं देला सखी जल्दी दुआरी, सोरबे सोवर ये करे रंगदारी। साथों में रहे ओकरा संजय सराबी, उहो भी हमारा हो जाला हावी। रोतो में सो एक गाना बजाई, मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। पहिला ई सस्ता हमर भइल बा बिहार में, नाचे खातिर हम आई गइनी बेकार में। पहिला ई सस्ता हमर भइल बा बिहार में, नाचे खातिर हम आई गइनी बेकार में। तो आज हमरे पर बिजली गिराई, मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई। मोतिहारी के छोरा कसाई हमरा लहंगा में खीरा घुसाई।